प्यारे आयो आबा और भाई बहन मन, आज कर आदिवासी पवित्र बाइबल पाठ में राउर मन के स्वागत जनात हो। आज कर सुसमाचार संतमती चैप्टर 8 वर्स 18 टू 22। आज कर विषय है कि यीशु कर चेला बने की मायत। चला हमें पाठ के सुनबोई। यीशु अपन चाइरो बटे एगो बड़का भीड़ देखलक, ताले झील कर ऊ पखरी जाय कर हुकुम देलक। एगो धर्म शिक्षक यीशु ठिन आय के उकर से कहलक, हे गुरु, जहाँ कहो तोय जबे, मोय तोर पीछे होय लेबो। यीशु उकर से कहलक, सियर कर मंदा और आकाश कर चराई मन कर खोता होएला, पाहे मनुआ बेटा कर लगिन मुरी रखे ले हो ठाव नइखे। एगो और चेला उकर से कहलक, हे प्रभु, मोके आगे जाइक दे कि मोर बाप के टोप लेओ। यीशु उकर से कहलक, तोय मोर पीछे होय ले और मोरल मन के अपने हे मोरल के टोपेक दे। आमेन। धन्यवाद।